लंबा वाला। तो संगवारी हो, आप मन ला भाई ह चला के दिखलाही मशीन ला, एक नंबर चलथे एकदम फ्री फायर। संगवारी हो, काहे थोड़ा थोड़ा रोके लग जथे, ये थोड़ा लंबा हे, तो ये देख सकत हो कितना मस्त गुर गुर करत एकर मशीन हे। जैक के मशीन रखे संगवारी हो, हैवी मशीन आप मन देख सकत हो। ये दे दो दो ठो भैया ह जैक के मशीन रखे हवय। संगवारी हो, पीकू म की मशीन अगर नहीं देखे हो तो आप मन देख सकत हो, ये पीकू मशीन हरे अउ ये ह इंटरलॉक मशीन हरे, है ना भैया? हाँ भैया, इंटरलॉक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अपना टैलेंट सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, आज मैं जावत हूँ लेंजवारा, काहे कि काम धाम नहीं मिलत हवय, त काहे मैं थोड़ा सिलाई उलाई करथौं, त उहाँ सिलाई उलाई दुकान हवय, टेलर दुकान हवय, थोड़ा टेलर वेलर काम करथौं संगवारी हो। त मैं जावत हवौं लेंजवारा, उहाँ टेलर काम करथे, उहाँ पूछताछ करहूँ, अगर काम वाम म रख ली ना संगवारी हो, त बिल्कुल उहाँ जा करके सिलाई उलाई करहूँ, त उहाँ के दुकान के व्यू दिखलाहूँ आप मन ला, त हमर ब्लॉग म लास्ट तक जरूर बने रहू। अभी मैं अपन गांव से निकलत हौं, ये दे हमर गांव के जेन ये हवय ना रोड, ये सीधा सीधा ए डहार पूरा लेंजवारा गे हवय। त संगवारी हो, अभी मैं ह अपन गाड़ी म हवौं, एक्सल 100 में देख सकत हो, चाबी वाबी लगे हे। जस्ट अब चालू करहूँ, जाहूँ, ज़्यादा नहीं गोठियाहूँ, ओती जाके गोठियाहूँ। गाड़ी ल धोहूँ त थोड़ा एहे होवत, बंद असन होय ल धरत रहिस संगवारी हो। त संगवारी हो, मैं निकल गे हवौं, ये दे आप मन देख सकत हो। अभी रास्ता म हवौं त कम से कम 5-10 मिनट तो लगी जही, काबर 4 किलोमीटर पड़थे लेंजवारा गाँव ह। 10 मिनट तो आराम से लग जही संगवारी हो। त संगवारी हो, हमर ब्लॉग म लास्ट तक जरूर बने रहू। अउ भैया ना बहुत बड़े बड़े मशीन रखे हवय, 25-30 हजार वाला मशीन रखे संगवारी हो। त आसपास के हमर गांव के जब निकलबे ना, त अइसने नज़ारा देखे ल मिलथे संगवारी हो, आप मन देख सकत हो। ए मेर मोड़ान हे संगवारी हो, ए दे। त संगवारी हो, जावत जावत ना बहुत बड़े प्लाट देखे ल मिलथे, जेन म ना केरा उरा लगे, यहाँ देख सकत हो। अउ ये देख सकत हो, ये ह हमर चिरकोटिन दाई हरे, यही ह। सब जेन आथे ना, तेन ह पाँव पर के जाथे, माता रानी के दर्शन करके जाथे। अउ देख सकत हो संगवारी, पूरा इतना दूर ले केरा उरा बोआ हे, ए डहर आप मन देख सकत हो संगवारी हो। अउ एदे में न एक नंबर शो पीस पेड़ लगे, इहो लंबा एदे। अउ ये गोभी वोभी लगे संगवारी हो। त संगवारी हो, जस्ट लेंजवारा गांव घुसबे ना, त ये बजरंग बली के दर्शन होथे। जय बजरंग बली। ये मंदिर बनवाए भैया मन ह। अउ ओ डहर बहुत बड़े एक जन प्लाट हवय, जेन म अभी पोनी लगे हे, एकदम नान नान हवय, अउ पूरा कचरा उचरा हो गे संगवारी हो। त संगवारी हो, ये हरे लेंजवारा गांव बस्ती, अउ ये ह तो खैर मेन रोड म हवय, अउ अंदर डहर जाबे ना, त एकर से बहुत बड़े घर वर सब देखे ल मिलथे। अंदर म अउ बस्ती हवय, नया घर बनत हवय। ये भोलेनाथ के मंदिर हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। एही मेर पानी टंकी भी हवय। अउ ये दे स्कूल हे ना संगवारी हो, लेंजवारा स्कूल हरे, छोटे छोटे लइका मन के। सरस्वती शिशु मंदिर हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये लइका मन खेलत हवय अभी। संगवारी हो, अब देखो ये दे, ये हरे पानी टंकी ग्राम लेंजवारा के। अउ आप मन देख सकत हो, ये डहर ना बैंक ऑफ बड़ौदा काम होथे संगवारी हो, ये जगह एंट्री वेंट्री सब हो जथे। तो संगवारी हो, मैं जेन दुकान म आए रहे हूँ, टेलर दुकान म, वो टेलर ह तो अभी बंद करके चल दे हवय संगवारी हो। आप मन देख सकत हो संगवारी हो, जिहाँ काम वाम पता करे बर आए रहे हूँ, गिरधर टेलर तीरा, लेकिन दुकानेच ह बंद हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। अउ ए साइड ला देखो, ए साइड जो तालाब वालाब हवय एदे। तो संगवारी हो, थोकन इंतजार करे हो, तो भैया आ गे हवय अउ टेलर दुकान ह खुल गे हवय संगवारी हो, आप मन देख सकत हो एदे। अउ ओकर वर्कर हवय जेन ह वहाँ हवय संगवारी हो। अउ ओ भैया ह ना गाँव चल दे अइसे कहत हे। अउ इही जगह में खड़े खड़े पूरा पानी वानी गिर गे संगवारी हो, आप मन देख सकत हो ये दे। वो लड़का हाथ मारत हवय, मोरो आना चाहिए भाई कहत हे, लेकिन कहाँ ही संगवारी हो, कैमरा क्वालिटी उतना नहीं हवय। अउ आप मन देख सकत हो पानी ह तो बढ़ गे संगवारी हो ये दे। त एकरे ए भैया से गोठ बात करथन, ये आप मन देख सकत हो टेलर, गिरधर टेलर। अउ इहाँ ना संगवारी हो मस्त बड़े बड़े मशीन, सिलाई मशीन रखे हे अउ कपड़ा मन ला सिल सुला टांग के रखे भैया मन, पूरा झोला में पैकिंग हे संगवारी हो, आप मन देख सकत हो। जैक के मशीन रखे संगवारी हो, हैवी मशीन आप मन देख सकत हो। ये दे दो दो ठो भैया ह जैक के मशीन रखे हवय। 25-25 हजार लगभग के होही। कतना के हरे भाई मशीन मन ह? 25 हजार के। सेम रेट के दोनों ह, सेम रेट के। अउ वो हा, वो का मशीन हे वो पीछे का? ये पीकू मशीन हे, हाँ। ये पीकू वाले। हाँ। संगवारी हो, पीकू मशीन अगर नहीं देखे हो तो आप मन देख सकत हो, ये पीकू मशीन हरे। अउ ये हा इंटरलॉक मशीन हरे, है ना भैया? हाँ भैया, इंटरलॉक। ये दे देख सकत हो संगवारी हो, ये पीकू मशीन हे, महू हा कभू नहीं देखे रहे हो, लेकिन बढ़िया लगत हे, इंटरलॉक मशीन भर देखे रहे हो। अउ आप मन देख सकत हो, ये दे जैक कंपनी के एक नंबर मशीन। एमा सब सिलाथे नहीं भैया? हाँ, सब। लोअर वोअर? हाँ, सब। संगवारी हो, घर जाए रहितेंव, लेकिन बारिश इतना होवत हवय, इही में रुके लग गे मोला तो। लंबा वाला। तो संगवारी हो, आप मन ला भाई ह चला के दिखलाही मशीन ला, एक नंबर चलथे एकदम फ्री फायर। संगवारी हो, काहे थोड़ा थोड़ा में रोके लग जथे, ये थोड़ा लंबा हे, तो ये देख सकत हो कितना मस्त गुर गुर करत एकर मशीन हे। संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये का बनत भाई? लोअर बन रहा है भैया। लोअर बनत संगवारी हो, वो पाकिट हरे जेन म चेन धरावत भैया ह। ये दे, थोकन म लग गे संगवारी चेन ह। संगवारी हो, आधा घंटा ल तो दमका दिस पानी ह, लेकिन अभी छोड़ दे हवय। ये दे, आप मन देख सकत हो, हल्का फुल्का गिरत हवय, लेकिन मोला जाना हे घर। अउ काहे मेन खिलाड़ी ह त नहीं हे इहाँ, टेलर भैया ह गाँव गे किहिस हवय। कहाँ गे किहिस भाई? जतमई घटारानी। तो संगवारी हो, भैया ह तो जतमई घटारानी घूमे बर गे हवय, ओकर से मुलाकात नहीं होइस हवय। मैं काम वाम पता करे बर आ रहे हूँ, लेकिन नहीं मिलिस हवय मोला। वो भैया अच्छा नहीं मिलिस हे, त भाई ह तो नहीं बता सकूँ, इसे करथे। त भैया वो जो आही ना टेलर महोदय ह, त बता देबे आय रिहिस हे, ठीक हे? त सोनू साहू बता देना, लावत रह शायद ऐसे करके। तो संगवारी हो, अगर आप मन ला हमर ये ब्लॉग ह पसंद आइस होही, त बिल्कुल लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। तो ये ब्लॉग ला इही मेर समाप्त करत हूँ संगवारी हो। त जय श्री राम।